फिर एगो वायरल लड़की के हम लेके आइल बनी अपना तरफ से वीडियो, और ओकरा के भी चाहम कि आप लोग सपोर्ट करी जा। हर गरीब खातिर आ हर व्यक्ति खातिर हम मैंने कहत नहीं कि बड़ा यूट्यूबरन खातिर तो हमनी के बहुत सपोर्ट करत नहीं जा, चाहे फेसबुक पर बना जा 10-10 मिलियन वाला सब्सक्राइबरन खातिर खूब सपोर्ट करत नहीं जा, लेकिन गरीब खातिर कबो ना। तो ये लिए हम कहत नहीं कि भैया कभी भी सपोर्ट कर जा, यूट्यूबर चाहे ओको चाहे फेसबुक वाला ओको रील्स बनावत न से इतना लइका, तो उन्होंने का सपोर्ट कर जा, खाली बोर्ड क्रिएटरन के मत देखल कर जा। तो बिहार के लड़की हवी, इहो वायरल भइल बड़ी। 3-4 दिन से हमहू देखत नहीं कि मीडिया ला पहुँचत न जा, इंटरव्यू लेत न जा इनकर। तो कहनी कि हमहू एगो वीडियो बना दी भाई, ताकि इनकर प्रमोशनो हो जाओ और लोग इनकरा के जाने तनी बढ़िया से, इनकरा चैनल पर सब्सक्राइबर ज़्यादा होखत जा, फॉलोअर्स ज़्यादा होखत जा। तो इनकर नाम है प्रिया सोनी, आप देख सकत नहीं जा, बगल में हम लगैले बने इनकर वीडियो जो वायरल भइल बटे। तो इनकर प्रिया सोनी नाम है। अब बिहार से अब कहाँ से बिलोंग करेली हमके तो नहीं पता ना, हम गइल बने, लेकिन वायरल वीडियो अगर चलता तो हम कहनी कि भैया हमहू बना दी इनकरा पर एगो। तो बहुत इहो संघर्ष कैले बड़ी। मीडिया वाला लोग भाई से यह देखे के मिलल है कि इहो गरीबे घर से बिलोंग करेली और गरीब घर से बाड़ी। आ इनका पिताजी टेम्पू चलावे न, तब भैया हम कहम कि टेम्पू चलाव चाहे मजदूरी कर, कुछ भी कर, अगर सोशल मीडिया पर कोई अगर एक्टिव हो गइल बा तो ओकरा के अगर सपोर्ट मिलता पब्लिक के या आम जनता के या देश के, तो ओके सपोर्ट करे के चाही। तो ये लड़की ज़्यादातर गाना वाला पर डांस करेली। इहो पता चलल है कि पहले दुगुला में भी काम कर चुकल बड़ी। भाई लोग हम ये कहम कि यहू लड़की का सपोर्ट करा जा और आगे बढ़ावा जा। आ ज़्यादातर तो रील बनावे वाला भाई भोजपुरी गाना पर आदमी बनावेला अपना यूपी बिहार के, एमे कुछ अच्छा भी गाना आवेला और बुरा भी आवेला। तो हम चाहम कि ये लड़की के ट्रोल मत करिए जा भाई, गाना हो अच्छा गाना पर भी रील्स आदमी बनावता, बुरा पे भी बनावता। तो एकरा खातिर हम अपना तरफ से कहम कि भैया ओकरा के गलत मत मानिए जा, ये लड़की का सपोर्ट करिए जा। बहुत गरीब घर से इहो लड़की बिया, और अगर हमार बात से सहमत होके जा, अगर अच्छा लागल हो हमार वीडियो तो हमरो भी चैनल के सब्सक्राइब करिए जा और बेल आइकन के दबावे के मत भूलिए जा।